शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव कुंडलिक जागा कुंडलिक जागा भाव कुंडलिक जागा याव याव अवघे जन करू बाबा वंदन साई वंदन करू बाबा वंदन करू म्हणे बाबा साई भाव भाव माझे आई भाव माझे आई भाव भाव माझे आई मन वंदे नरण वयान पाहि नवुरे तुझे अलिंगिनानंद पूजिन मादेव वारिन मने नाम तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या विघ्नं तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा उच्चात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे हे गुरुदेवा दत्तं हरि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानस्सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय गुरुमहे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराग्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याः ईशा सार्वभौम सार्वा ईशानागापरार्थात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळुदत्ते श्लोको विगीतो मरुतः परमेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षतस्य कामप्रे विश्वे देवासभासदिति श्रीनारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।